मानमी कना बोन नोआ बुरु खचला खन तेहेन जहां मिदटांग आवाज से abon dilay aku kana disom hor noa do kintu dilli thari ke saderok kana ado tehein unak marang do hoyto bain lei tabona mekan jaha udang ke in leya kali kali gidre kono ko menak ko tabona gapah ko hara ako ado unku uprum do chet kana judi nuku nitok khon babon sera ko hono angihar sedai khonge manmi sijon tokhon ge engal tapat kati kati gidre ko sera ko noa do hana kana ado tayom te onage सरकार खन स्कूल रे माथिते बहाल गोते हानावा को सरा को मानमी किंतु सब समय मिदटां अलो असरा को आर समाज रे जखन शिक्षित व्यवस्था बांग थाहे काना स्कूल कॉलेज को बांग थाहे काना एकदम आगिल मानमी को दो धर्म आखड़ा रे को सरा को बांग थाहे मानमी चेद लकाते बोन भागे बोन ताहेना तो तेहिं नो रिस्किंग विषय दा निये कारण ते नते दो इंजो लेखान दो नॉर्मल मिलियन पुइलु नोंकान जायगा ठिन हिजुक कना गोटा दाड़ा बड़ा दोले छुटू कान गया आदो आबो दो होय कोन बड़ाय गया अपनारा इधर भारत दिसम खन जुदुम गदया जहाय एमामा उनको मालिक तो आरी सांगी रे को ताहेना आबो जुदी राज्य सरकार ठिन जहाय गदया तार नोडे खन 300 किलोमीटर झेल रे एमक मालिक मेना कोआ राज्य सरकार आज जहां भारत सरकार ठिन दिया उन 1500 किलोमीटर सांगी रे मेनाया आबो नवा जायगा खन ताले उन ठे चिकतम सेंटरवा चिकतम उदय तम होनवा कामी होरा गे सदाय खन आबो को एहब कदा हप्राम को ठीक उनका गे आबो संतार होड़ा जहां धर्म ना आरिचली बन बाडाया आदि लहार आबो चेत बन नेल कदा जमसिम बिनती रे मेना ताबोना बेटा चौरिया मेला रे देवाल को गालमारा ठाकुर जी ओंडेनी छतखन मारांग मिदटांग नो धाती जहाय आया तीरे दो कदा उनी मारांग बोंगा बेनाय ताबोना चौरिया मेला रे आयमा बोंगा बुरु मेना कोआ देवाल को छतखन सरेस कामी कोय कामिया उनी तो कला लिटे गोडे तो उनी लिटे गोडे तालाते धाती तालारे मानवी बन सिजन कुआ ठाव बन पाजायामा ठाकुर जी हुकुमते लिटे गोसाइगे किंतु धाती दे पाजायाम लाय आर मानवी को सिजन रे आदि मारांग जहा मेना ताबोना बिनती बाखेर रे ओना को दोना खन नोडे दो बइन ली रे हो नोआ बन बाड़ाया उनको माजेत लेकाते धाती दो हको हुयुआ ओना लगित तेगे अब लिटे गुडेत गे ठाकुर जी हुकुमते अब सारी धर्म दो सिजन टका अब सारी धर्म दो जहां मानमी दो बाई सिजन कदा धाती ना सनाम धर्म गे जहां बा जहां मानमी को सिजन कदा ओना को बोलिया मैन मेड रिलीजियन और अब दो गॉड गिफ्टेड रिलीजियन स्वयं सिसी जे जाला का बोना ओनाते अब दो कोनो मुठेल दो बाबन बोंगा बुआ हिंदू को लेका हासारे पुतले तैयार करते ओंडे दो बाबन डबोगा अब तो बोंगा सा सरासरी बन रपोड़ा नय बाहरे मागमरे रे रूम काते बोंगा को आर गुंता बंदो अब जहाय जहाय रे बंदो है को हाथी सादम उनको तो बोंगा पुरु को हाथी सादम रे दाइ काते को हिजुआ ओनाते हाथी सादम रूप के बन ठिरपुया मेनखान बोंगा बुआ मुठन जेका रूप अब तो बाबन बनाया ओनाते उनको मुठन रे बाबन बोंगाया नोनवा कना अबवा फिलोसफी से दर्शन आदो आपो दो ओत्रे गुण एमा चिदा सिसी जीव ठेल तबेना सेटरवा ओनाते अबो बोंगा बुलु अबो जाहेर रे अबो दो एकदम जाहेर रे बो खोडा ओंडे गे ना खोड रे आदो बन बोंगा बुलु अगुन तबना अबो दो मरांग बुलु दो अबो दो पुट सांडी से पुट बोदा ओनका दाड़े गोटा करा गे मेना अब भारत दिसम रेना जे कोनो राज्य रे जे कोनो जिला रे भारत दिसम बाहरे बांग्लादेश नेपाल भूटान जहां करे मेना कोना संतान ठीक इने नियम तके संतान बन कामिया गुजा धाती ना जतखन मारे धर्म कना सारी धर्म आ जतखन मारे मानमी कना बन संतान संतान साथे संतान लकन जहां जितना को संतान मुंडे हु खरिया जहां को तक अस्ट्री भाषा गोष्ठी रेन मानमी आद उनको मानमी के भारत दिसम रेन मारे उतर मानमी আর নুকুমানমিকে ভারত দিশম রে যতক্ষণ বাড়তি কায়তে অনহেলারে মেনা ওয়া
ado no sari katha lalayan manmi tine ko soresa mid baron kana on kate ha ko doho hoto kada ona ko abo bon padha badaya dia tehin node abo Kobiraj abo Tikaram Hembrom gonke jahai ran murgane emeda uni follow eda aboren mari ocha gothen khon jahai sera kada ona saute PO boarding Noroi disomni sahe onai all hoto katta hai uni to santar ko Christian dhorom re uchir lagi ko meta deta hai ona santari bhasha den sera kate ado abuak kani bo sera ko uni to metang padri tahe kana ado dhorom porchar lagi te santar parsi sera e hakida ado santar parsi sera serate santara lakchar dhorom noa ko jokhon jhotoi sera kida uni to hiring kida ajo Christian ধর্ম প্রচার কুল দিয়া ওনাকে সতে বাকি কিতা ও সারি ধর্ম না সানাম চর্চায় হোক কিদা নোয়া কে সারি ধর্ম আচিত কিদে থাকো উনি যাহা বই অল স্টক কিদা the Santal medicine and the connected folklores ওনা তো হচ্ছে মেরা সান্তার একটা জেত লাগাতে মেনা কোয়া নুকুয়া বিজ্ঞান তিনে উন্নত তো রু হাসুরে চেত রান কত কো জমতা है ওনা কই নেল কিদা আর সাইকোথেরাপি আধুনিক চিকিৎসা বিজ্ঞান না যে মানতার কথা হর যে একটা মনে না জোরে আগ্রিতে না সাইকোথেরাপি কেনা হনওয়া কহ যে ধার্মিক সেরিং কত কো করাওয়া ওনা কহ উনি ওনাই তুমল কতে অল যাওয়া করে আদো ওনা তো গোটা ধাত্তিতে হি ওনা বই জম চর্চা চালায় তাহলে নো হাওনার টিকিরাম বাবু ওনা বই খন জানা তথ্য সংগ্রহ কাতে ওনে যে রান মুরগনে তৈয়ারে তাবনা এবং ইঞ্জিনিয়ার নোয়া তো আর বার্তিকাতে আবু ভিতরি রে প্রচার দরকার আদো ওনে যে ওনা ধরম রে কথা নরে আবু বন লইদা জেত লিখাতা আবু উপরম যদি আবু বাবন সাপ দহয়া নোয়া কো সানাম চর্চা চাবা তাবনা তেই ভারত দিশম ফুরগেল গতে 77 বছর পার্লামেন্টে 78 বছর লেবেট কিদায় এনতে রহ আদিবাসী কো আপন আপনি এইদের বাকো জামো টাকা মেনখান আবু সান্তারতে দো সান্তারি পাসি না এইদের তো জাম কিনা সান্তারি পাসি ভারত সংবিধান বন সেলেক্ট কিনা কিনা সংবিধান বন সেলেক্ট খান দো আয়ু আরাং তল সানা এইদের বান জামা যাহা আয়ু আরাং দো গিদ্রে জানাম তোরা খান সান্তার গিদ্রে কো আঞ্জম জামেদা চক তেরে তাতে এঙ্গাত যাহা পাসি তাই গিদ্রে হারা লুই কিনা ওনাতে ভারত দিশম রেনা এটা জাতীয় ভাষা মেনতে পরিচয় না ঠিক অনকাগে জানাম তোরা খন আবু যাহা ধরম বেহারাতে মেনা কোনা মেটাং গিদ্রে জানাম লেখান গরম হারাম গরম বুড়িয়া নিতুম যে জামে দায় নোহা সারি ধরম না নিয়ম কানা গিদ্রে জানাম লেখান নিমদা মাদি নি বন উনসুন করা তো হর কো জমেদা ওনা কো মানা মেদা মেটাং গিদ্রে জানাম কানা উনি কো ছেটিয়ে রে কানা নয় জিনো কামি হরা কো ধরম বেহারাতে হইক কানা হারা বুলু লেখান কো করা গিদ্রে কুড়ি যখন বাপলা হইওয়া ওনা হা আতুরেন মাঝি বারে আতুরেন মাঝি দুপ কাতে ওনা কিম সিগিলা গজ বললেন খান কো দিলিং ডাহার নইতে বননা বুনি দিকুয়া ভানান কোন কামিয়া হয় যে মেটাং জীবন চক্র সেটা মানমি জানাম খন গুজু হাবি চেক চেক কামি হরা নোয়া দো আবো মাঝি হারামা আয়ুতে আতো মরে হর যাহা বন মেতা কো কানা নুকু সানাম কো কামি কো কমতিটা কইদা আর চালা হই কানা তি অন্না ধরম রা আবো সিকিউরিটি বন খজ কানা